पापा घर मौसा, घर में बड्डा स्याणा हो ना, तो और माड़ी आच्छी बात कर ले अर आच्छी आच्छी बात बता दे। ये मन्नै जितना ज्ञान है तो उतनी मैं बात कर सकूँ हूँ, बाकी कोए गलत सलत शब्द लिकड़ जा तो मौसा अपणा बेटा समझ के माफ कर दिए। अर या है मेरी बेबे तो घर का काम धाम सारा कर ले है, पढ़ाई भी चोखी राखी है। बाकी तमने किमे पूछणा ताछणा हो, मौसी बात कर ले, पाछै न्यू कह्या करै कमी लिकड़दी हांड्या करै है। छोरी बेटा म्हारै पसंद आ गई सै, और मेरा लड़का साथ आ रहा है, तन्नै भी पूछा ताछी करनी हो ना, तो कर सकै चाहे बेशक। ना जी, जो अपणा बिचोला है, उसने म्हारा तो सारा पेटा भर रख्या है। और ओड़ै घर देख आए थे, और वो भी ठीक ठाक था। घर का सारा तो काम कर ले है, और पढ़ भी भतेरी रही है, बीएड कर राखी है। तो बेटी, और हमने के चाहिए? भले आंधे ने देखण ने संसार मिल ज्या, इस तै बढ़ के और किमे ना होया करे। आगे चाहे अपणी पै घर का काम करवाइए, चाहे नौकरी करवाइए, हैं? हाँ, जुकर तुम राखोगे, अगली न्यू रह लेगी। ठीक सै। मुकेश, किमे भाई पूछा ताछी करनी हो। हाँ। आजकल तो टेम इसा आ रहा है, देख, कन शर्मांदा ना बोलै कदे आड़ै। ना बाबू, आपकी बात थोड़ी ना काटूंगा मैं, आपने जो फाइनल कर दिया वो मेरा फाइनल है। बस तो जी, आज के टाइम में इसे संस्कार कड़ै मिल रहे हैं देखण में, हैं? ठीक सै भाई। बेटा, सुथरा मुहूर्त देख के आप बता दियो हमने। ठीक सै। कर द्यांगे शादी इनकी। और न्यू कह्या करै, पहला मैं एक बात और भी कहना चाहूँ हूँ। बोल बेटा। हाँ, तो बता दे बेटा। जितना मेरा ब्योंत सै, मैं उस तै किमे फालतू ए करूँगा। इसी बात ना करो बेटा, भगवान की दात है, मेरा बेटा कलर का लाग रहा सै, सब क्यां की घर में मौज सै। क्योंकि न्यू कह्या करै बेटा, बाहण दे दे सै ना, वो सब किमे दे दे सै। फिर भी मौसी, न्यू वाले भी ना करवावां हम, अक माँ बाप ना थे इसके, अर भाई भाभी ने किमे करया कोनी, अपणी औकात तै फालतू करांगे। कोई बात कोनी बेटी, लिया दिया तै किसे के काल ना कट्या करै, बीस नुहाए कमाइयां तै पूरे पट्या करै सै। ना मौसी, म्हारै के घणी छोरी हैं, ले दे के या एक नणंद सै, बढ़िया ढाल ब्याह करांगे। हाँ तो ठीक सै बेटी, तेरी नणंद म्हारी होई। जा गुंजन, एक और चाह बना दे। ना ना बेटी, बस पी लिया, लिया ही कोनी हजम होई सै। सुणै है के? सुणै सै, बोल। के रात का पतरी लाई रही है, तो के कर है? न्यू को कानी छोड़ राख्या था, इब संगवाण लाग रही सूं। आपणी छोरी देखण खातर गए थे वे। हाँ, तो फिर गए तो थे, या के बात करै सै? मेरे तो मन में एक शक सा होवै, छोरी गूंगी तो नहीं सै? किसी बावली बात करण लाग रहा है, के सुथरी थी, मेरे तो देखते ही साथ एकदम पसंद आ गई थी। तो कम तै कम उन अगल्यां ने कह दी थी उसके भाई ने, भाई किमे बोलणा है, पूछणा सै, पूछ ले, तो किमे पूछ तो ले रे। के पूछूं? अर लुगाइयां ढाल मेरे पै कोनी आवै ये। हाँ, ये कै भाण भाई सो थामी, के करो सो थामी? दिखै थी, बटवा सी खड़ी थी जमा। बटवा सी तो मन्नै भी दिखै थी, कम तै कम तू तो बोल चाल कर ले ना, न्यू बेरा पट जा रे, बटुए में किमे सै के ना सै। इज्जतदार घर की बेटी थी वा, अपणे बड़े भाई की शर्म करै थी। माँ। हाँ बेटा। वो कल कपड़े काढ़े थे, उसमें गाड़ी की आरसी थी, वा तो नहीं गेर दी मशीन में? अरे भाई, मेरे तो कोई याद नहीं। फिर तू न्यू क्यों धरया करै? तो वा पैंट भी नहीं दिखी मन्नै, कड़ै है? हाँ भाई। ओड़ै पड़ी होगी। तू गेली गया था राजी होके, मन्नै तेरी सारी खोल कर दी थी। भाई, आजकल टेम इसा ए सै, किमे पूछणा हो, किमे बात करनी हो, कर कोनी सकै था भाई? के शर्माणा लाग गया था आजकल? शर्माणा के बाबू, एक बात बताऊं, धरती देख ली थी, माँ ने फाइनल कर दी थी, मैं जाके ना उससे बात करके आऊँ। फिर भी भाई बात करनी जरूरी हो जा। मन्नै तो भाई वा, इब तेरी माँ के भेद दो बार कहूँगा तो मन्नै तो इसा लग गया कि कदे गूंगी गांगी तो नहीं। बेरा ना भाई, तेरे बाबू का तो दिमाग सटक गया दिखै। चिंता ना करै बाबू, मैं फोन नंबर भी कही तो थी मन्नै, माँ तै लिया होगा तो बात करके देख लेंगे, नहीं तो फिर उसने कह दिए माँ, उसके भाई ने कह दिए। हाँ, उसके भाई तै बात होंगी ना। हाँ। जिब लूंगी ना। हाँ, फिर बेटा बात करिए एक बार। तो तमने इसा डाउट था तो बाबू उसे टाइम देखो और तमी। अरे ये माँ। ये मैं बात करूँ, अच्छा लगूंगा भाई उसके लिए? तो माँ तेरी माँ बात करे, तू बात करे, अच्छा लगे। मैं तो शर्मा गई, छोरे ने न्यू कहती है ना, आई तो थी मेरे भी मन में, अक दोनों जने एक बार दो बात कर लेंगे ना, तो सही हो जाए। और यो तो है मुकेश, तो अपना जमा भोळा रह गया जमा ए। अरे कलर का लाग गया पाछा तो छाटे बाळक हो जाए सै। तो हैं? कोई मैं न्यू बताऊं, के बात करूं? असल में तो पहले ही कितने कितने आजकल सेटिंग मैटिंग पाऊं तो सारी खोल हो जाए सै, ले बताऊं। और वो पैंट देखूं मैं। अरे देख ले भाई, ओड़ै पड़ी थी। इसी सी बात करया करै बाळकां का। टेम बदल रहा सै, पहले कोन्या। बाळक सै आजकल, बेटा कोन्या, दोस्त हो सै। और बाळक के लिए खुल के बात करनी चाहिए आजकल। दोस्त मानना था, कर ली बात। कोई बात देख उसकी भाभी के बोली। वो छोरा के कहेगा है, कदे यार उस आरसी धो दे, देख लिए। कमरा में पड़ी होगी पैंट। हाँ, ठीक सै तो। जा, बैठ जा। के बनाणा सै, न्यू बता दे मन्नै। किमी बना ले। ठीक सै। तू एक बात बता मन्नै, उन्नै तेरी जरूरत सै, तेरे इतिहास की जरूरत सै? मत ना पत्ते खोलो, ठीक सै, यो करण तै पहला सोचना था तन्नै, इब डरण लाग रही। तो भाई, मैं जब भी रुक्के मार मार के कहूँ थी कि मैं गलत कोनी, अर आज भी मैं नुए कहूँ कि मैं गलत कोनी, कोनी, कोनी। अरे, जे तू गलत ए नहीं है, तो फिर बताणा के जरूरी सै? डरण लाग रही सै, शाह बणन लाग रही है, हमनै फद्दू बणावै है, सब किमे सबूत आंख्यां के स्यामी। क्यां तै रवा दी छोरी? मन्नै क्यां तै रवा दी? हो जाया करै, बालक पे गलती होगी, होगी इस पे भी। तो फिर गलती आली बात तो कहण लाग रहा हूँ मैं, उनकै आगै गलती बताणी जरूरी सै के? हाँ, तो वा चीज मैं समझा दूंगी, पर यो के तरीका है बात के लिए? पाछली बात ठा ठा के ना तू इसकै आगै लेके आवै। अरे यार, वो नौकरी लाग रहा है, बढ़िया काम धाम सै, जे कोई ऑटो रिक्शा चलांदा ना, उसकै आगै भी न्यू बता दे, या कहाणी बन रही है, तो कोई कोई ना ले रिश्ता। हाँ, ठीक सै, मैं समझा दूंगी इसनै, जा। या प्लेट ठा ले, क्यों रोवै है? रो ना, तेरे भाई की तो आदत सै, चुप हो जा। हाँ, मेरी आदत है, मेरी नाड़ तुड़वा दो ना, मैं फिर ठीक हो जा काम। समझा दूंगी, सै ना गल में गल है। बस। ये लाड लेके बैठेंगे, देख लिए एक दिन। हाँ। अरे गुंजन देख, या बात तो तेरा भाई ठीक कह है, वे बात बताण की कोन्या। जब वे बात बता देंगे ना, तो रिश्ते खातर हामी ना भरें वे। तो मेरा कसूर कित सै भाभी, जो भाई नै मेरे तै 70 बात सुणा दी? अपणी भाण पे विश्वास कोनी किया उसनै। कोई बात कोना, तू छोड़ ना, पाछे जा ली वे बात, खत्म कर। न्यू क्यूकर पाछे चलेगी, कहा करे मेरे ये बात भाभी। मैं मानू हूँ, पर इब के चारा है, न्यू तो बता गुंजन, हैं? चल, तू भीतर चल, अपने ब्याह की तैयारी कर, रो ना, आंख्यां नीचे डार्क सर्कल हो जाएंगे फिर। ठीक सै भाई, कोई दिक्कत कोनी। रमनदीप ना आ रहा है। हाँ, अब की बार तू फोन कर दे, मैं खड़ा हूँ। ठीक ठाक। ठीक है भाई, तेरे फिर बात करूँगा मैं, हैं? कड़ा कौन सी दुनिया में रह है? अरे मैं तो तेरी नगरी में रहूँ, तू सुणा नै। के रा, चार फोन कर लिए, घर तै लिकड़ गी को देवन तू। तेरे बेबी कोन कटण लाग रे? अरे ये तो कोई काम का फोन आ रहा था। और तेरे डब्बन के क्या हाल है? डब्बन? अरे गुंजन के। गुंजन के के होते? तू सुणा कोई नई ताजा? भाई मैं तो तेरे डब्बन के लियाऊँ नई ताजा। उसकी के नई ताजा लिया तू? अरे उसनै देखणिये आ रे फिर तै। देखणिये तो आए हैं, रिश्ता पक्का थोड़ी होया है। रिश्ता पक्का होंदे आण के देर लागे मेरे यार, दिए दो सूट और हो गया रिश्ता पक्का। सूट सूटां तै काम कोन चालै, अपनी फोटो भी तो देवांगे बीच में। अच्छा वे फोटो के? हाँ। वे फोटो दिए पाछे तो काम बन जाएगा अपना, फिर कोई ना करे इस गैल रिश्ता रस्ता। लेकिन अब की बार थोड़ा चेंज करना पड़ेगा पिन। चेंज किसा? उसने जो मेरे गैल पंगा लिया है ना, ये मेरा पाटा मैं के चीज हूँ। इसा के करा तू? तू फोटो दिखा हुआ, वे रिश्ता तोड़ देंगे, अगला महीना में कोई दूसरा आ जाएगा, फिर रिश्ता कर देंगे। या बात तो तू ठीक कह है। अब की बार बेरा के करूँगा, उसकी शादी हो जाएगी ना, शादी होने के बाद में फोटो उसका पति का घर भेजूंगा मैं, उसका घर ही टूट जाएगा। जब बेरा पाटेगा उसने किसके गेल पंगा लिया था। तो मतलब ये फोटो तू इब्बे कोन दिखावे? ना, अब की बार शादी के बाद। गुंजन। हाँ। क्या हो गया? कुछ नहीं जी, बैग तैयार कर दिया आपका। बैग तो तैयार कर दिया यार तन्ने, कितना टाइम हो गया अपना ब्याह ने, जद का देखण लाग रहा हूँ गुंजन। बेरा कोनी के बात सै, मन्ने इसा लागी जा है जो तू मेरे तै किमे छिपाण लाग रही है। पागल हो रहे हो क्या आप? घर छोड़ कर आ रही हूँ ना, जाते ही भाई भाभी की याद आ जाओ। ना गुंजन, भाई भाभी की याद आ जाए, वा बात तो मैंने मान ली, पर इस तरियां तो नहीं होया करे। ना तू मेरे गेल खुल के बात कर दी, ना माँ के गेल खुल के बात कर दी। माँ भी मन्ने बतावै थी, नले भाई बहू के किमे दिक्कत सै तो पूछ ले। कोई बात कोनी श्याणा, अगर कुछ बात होगी ना तो मैं आपने बता दूंगी। हाँ, या बात मैं कहूँ गुंजन, देख कोई भी छोटी मोटी बात हो, औरां के आगे नहीं तो कम से कम मेरे आगे तो बता। और सही बताऊँ ना गुंजन, तो मन्ने लागदा कोनी कि तू मेरे गेल खुल के बात करे। बता मन्ने, के बात है? हाय बेटी, एक कप चाय बना के दे। हाँ, बना के लेकर आऊँ। ठीक सै बाबू, जाऊँ मैं। हाँ, ठीक सै बेटा। हेलो। हाँ गुंजन। राम राम भाभी। राम राम गुंजन, ठीक सै? ठीक तो कोनी। क्यों, के बात होगी? मेरे दिल पे बोझ सा हो रहा है भाभी। किस बात का गुंजन? कदे इन्हें सच्चाई का बेरा पाट जा, अर ये मन्ने घर तै काढ दे। किसी बात करण लाग रही है गुंजन, हैं? इब भी उन बातां ले बैठी है तू। भोली, बहुत आगे बढ़ ली जिंदगी में तू, वे बात पाछे रह ली अर खत्म कर उननै, भीतर तै काढ दे, कुछ आगे ना आवे इनके। ना भाभी, अतीत कदे दूर नहीं जा सकता अर कदे ना कदे घूम के जरूर आगे आओगा, फिर के जवाब दूंगी? तू ही भीतर में ले बैठी है उस अतीत नै, बीत लिया वो तै, अर बीते होड़ कल कदे उल्टा आया करे, हैं? खामखां अपनी नई जिंदगी की शुरुआत कर ना भोली, इतना बढ़िया परिवार मिल रहा है, इतना बढ़िया धणी मिल रहा है, जै ये बात तन्ने बता दी ना, तो कित्ते जोगी नहीं रहेगी। अर भाभी, उसने बेरा पाट गया, फिर के करूंगी भाभी मैं? उसने बेरा तेरे तै पाट सकै है गुंजन। ज्यां तै कहूँ हूँ, पाछली बातां पर माटी गेर के ना, अर अपनी नई जिंदगी की एक बढ़िया शुरुआत कर ले। अर जै तन्ने अपने भीतर तै ये बात बाहर काढ दी ना, फेर तू कित्ते जोगी नहीं सै। ठीक सै, ये बोझ बाझ नै खत्म कर ले गुंजन। रोवै धोवैगी ना, सारयां नै मुंह लटका कर नै रखेगी, तो इनका शक भी होगा, ये तेरे तै पूछे भी गे, के बात हो रही है, हैं? अर पाछली पछाड़ी में फेर तन्ने दुखी होंदी ना, तन्ने बतानी भी पड़ेंगी। मैं भाभी भी मेरे तै भीतर भीतर बस गुंजन, बस ये मैं मैं ना करे, ठीक सै? तेरे भाई नै बेरा पटेगा ना, खामखां तन्ने भी छोह म्ह आवैगा अर मन्ने भी छोह म्ह आवैगा। क्यों सारयां नै मन्ने कहे जाया करता, इन्ने समझा दे छोरी नै, इन्ने समझा दे। अरे बेबे, मन्ने तो समझाण में कसर नहीं छोड़ी गुंजन, फिर भी तू उन राग नै लेकर नै बैठी है। फिर भाभी, मेरा खोट के सै? किमे भी कोनी, जब तक कहूँ, जब खोट ए कोना तो दुखी क्यों सै? हैं? अपणा हंसू हंसू रह ना, घर का काम कर, अपणे सासू ससुरे की सेवा कर, अपणे धणी तै प्यार तै बतला, जिंदगी नै आगे बढ़ा, बता ले, अर पाछली बातां पै आ जा, मेरे तो भीतर में बोझ हो रहा है। तेरी गलती थी के गुंजन? ना भाभी, आपनै लाग है। बेरा ना, तू बार बार उन बातां नै ठा ल्यावै, जब मेरे नू महसूस हो जाए कदे गलती हो तेरी। ना, मेरी कोई गलती कोनी। बस तो फिर गलती कोनी ना, तो हमेशा बस इस चीज नै याद रख्या कर, अब तू ठीक सै, तेरी कोई गलती नहीं है, तेरे अंदर कोई मैल नहीं है, तू अपनी जगह पर ठीक सै। जिंदगी में आगे बढ़्या करें, बीते होड़ कल में किम्मे ना धरया। आई बात समझ में? ओ तेरा भाई आ गया, फिर बात करूंगी। अच्छा ठीक सै, धर दे। करड़ा काम कर दिया तन्ने तो। इब के कर दिया मन्ने? यो फोन फोड़ना पड़ेगा मन्ने, नहीं तो रांड तू भी जागी अड़े तै झोला ठाके नै। तो फोन ने के बिगाड़ दिया तेरा? अरे तेरे कटदे कोनी, 24 घंटे चालू रहे हैं। तो पहले मेरी माँ का आ रहा था और इब तेरी बेबे का आ गया था। भाई रासा बना दिया इन फोन आल्यां नै तो, और मेरे फोन भी तो ठा लिया करे, खेत में तो आया हूँ इस फोन बिजी के चक्कर में। तो माँ वाले फोन के ऊपर गुंजन का फोन आ गया था, माँ का काट के गुंजन का ठा लिया। मन्ने सोची आप तो रोटियां के कंधे होगे, माँ। हाँ, अक साला मरी जाएगा भूखा, किमे नहीं, एक दिन में के बिगड़ा है, आ जाएगा उरा घर नै चाब लेगा, नहीं डले खा लेगा बांध के। डले क्यों खा लेगा, इब लेके आऊं थी। लेके आऊं थी तो घाल दे थोड़ी ही। अब तो ये पो दूं। ये ले, पो दी। तू साग काट रखा है, चून बे रखा है। यो तो मैं आ गया, तन्ने काट दिया, नहीं तो तू बात करी जा रहे। तुम कहन तो लाग रही, ओ, जरूरी था, गुंजन रोन लाग रही थी। ओड़ा के रासा बन गया ही बे? ओड़ा तो किमे रासा ना बण्या, उन पहलड़ी ये बातां ले बैठी है, पर वे बात रासा जरूर बनवा देंगी एक ना एक दिन। फिर वा समझाई कोनी गई के? तो समझाने तो लाग रही थी। भाई करड़ा रासा बनेगा यो तो, वा तो रायता खिंडाओगी ओड़ा है। अरे थारा बात किमे पचा ही कोनी। ले, मन्ने क्या लाग रहा है, मेरी क्या गलती है इसमें? तू तीनों कहते दो चार जाथू लागेंगे, जै आड़े किमे मामला बिगड़ गया तो। मन्ने कही है, मखा ना कोई सी बात कोनी, पाछली बात माटी गेर अर आगे बढ़ जा। नु कहे, सारे जने ये मेरे तै पूछे जा है। फिर मन्ने भी कह दी उसते, माँ 24 घंटे भूंडा मुंह करके रखेगी ना, तो एक ना एक दिन थ्याए जागी। तू अपना ढंग से रहा कर। इस तीनों का दे, नको काना न खोल ले, और जो हम कहो ना उस पर अमल कर ले। तो तू आगे तन्ने कोई इस तरह की हरकत उरे देखण ने मिलगी ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। जे दोबारा पंचायत होगी, मेरी घेटी झुक जाएगी। जे तन्नू लागे ना मैं ढंग से ना समझाती, तो तेरी बाण सै, तू फोन करके समझा दे उन्हें। मेरा हाथ उठ जाए खामखाई, अर बराबर की सै, नु कहेंगे। अच्छा ठीक सै, मैं समझा दूंगी। मैं रोटी पोऊं हूँ, वे आलू उबाल रखे हैं, आजा तू छोल दे एक बार। हाँ, ये देखो काम है, शाबाश। तेरी माँ को कौन सुलवा इतना है? 1 घंटा का चुंडाली रांड का गला बात मारी गई तू। आप तो उसने किमे काम करना कोनी, ना म्हारा बनन दे। सुलवाने पड़ेंगे भाई, टिकड़े खाने हैं तो। के करण लाग रही है? कुछ ना माँ, झाड़ू काढूं थी। झाड़ू तो तन्ने अच्छी तरियां काढ दी, और जो मैं तन्ने पूछूं ना, उसके जवाब दे दिए बस, और मन्ने किमे ना करनी तेरे तै फालतू बात। पूछो माँ जी, के बात होगी? धोखा देण नै तन्ने मेरा ही घर पाया के, और किसी का घर ना पाया के? माँ, इसा के कर दिया हमने? कोई गलती तो बताओ म्हारी। इसा के कर दिया? अरे इतनी बड़ी बात होगी और छुपा रखी, तो हमने कोई जिक्रा कोनी करया। के बात माँ? के बात? बेटी, गोल गोल बातां क्यों घुमावै है? जो तेरे कोई पसंद था, उसकै चली जा रै, आड़ै आणा जरूरी था के? मेरे बेटे की जिंदगी क्यों खराब करी, नू बता दे। के बोलण लाग रहे बाबूजी? मेरा कोई पसंद ना था। तेरा कोई पसंद नहीं था तो तेरा पहला रिश्ता क्यों टूट्या? घर क्यां कै छोरा पसंद ना था अर ना किमे काम धंधा करया करता, तो रिश्ता हमने तोड़या है, ना कि उनने। साच्ची साच्ची क्यों ना बता देती? थमने क्यों तोड़या है, अगल्यां ने तोड़या सै। तेरी सच्चाई का बेरा पाट गया था, तेरी फोटो वायरल होई थी। बोल नहीं बे, के सांप सूंघगी? कोनी कोई जवाब? कोई तो बात होगी, बता दे बेटी। कोई तो बात नहीं है, और बात क्या होती? कोई बात कोनी बाबूजी, अर ना मेरा कोई कसूर, ना मेरी कोई गलती। बस। गलती भी कोन्या, कोई कसूर भी कोन्या, फिर ये न्यूए पर्चे छप गए, न्यूए फोटो वायरल हो गए। साच्ची बात सै, फंस गए किसे कै, जिद वा फोटो तारे गए हैं, जिद आगे वायरल होए सै। मैं इसके भाई ने बुलाऊंगा फोन करके, ले जाएगा, किमे जरूरत कोन्या हमने। रे जाणी कोनी, छोड़ है इसने। ना बाबूजी, मैं आपके पैर पायां ना पड़े, माफी कुकर दे दे, नू तो इतना कांड करी सै, माफी दे दे। म्हारे छोरे में के कमी थी, नू बता दे। बाबू, मेरे भाई की इज्जत माटी मिल जाएगी, माफ। अच्छा, म्हारी रे। बोलिया। अरे, उड़ै तै लिकड़ के आणा श्याम मुश्किल हो गया हमने। तन्ने बेरा के मैं क्यूकर आई उड़ै तै? बेशरम किते की। माफी दे दे इसने, इतने बड़े कांड करके ना। माँ। और इसे माँ। बाबू। अरे के बात है, इस गाड़ी कपड़ा मारी जा के? न्यू गाड़ी हंडाण तै ना गाम में छोरी काबू में कोनी आया करें। तेरे बस की बात ना हो ना, तो तेरे बाप ने कहेगी, देख, दो बालकां ने भेजूंगा, अर कुतड़ी ही उठा ले आऊंगे। बाबू, नू ठा के कोनी लेके आणी वा, ठा के ल्याणा तो मैं ठा ल्याऊँ उसने। वा बात तो सुणी है ना कि खून का बदला खून अर इज्जत का बदला इज्जत। उसने अपनी इज्जत खराब करी है अर अपना असूल रहा है बाबू, जिसने अपने तै जिसा दिया है ना, अपन उसते डबल दिया है, चाहे वो प्यार हो, चाहे गहरा जख्म। एक बात बताऊं बेटा? हाँ। तन्ने सोचना कोनी आंदा अर ना काम करना आंदा। तेरे बाप ने कदे टाइम कोनी लिया किसी चीज खातर। जो करना, तुरता फुर्ती करना, क्योंकि काल करे सो आज कर, आज करे सो अब, अर पल में बेरा कोनी के हो जा। फिर कराएं कदे? बावला, मौका ठ्यान दे, काट दिया कर रोग। तो बाबू, वो टाइम तो आण तो दे। बेटा, टाइम आया नहीं करया करे, टाइम ल्या जाया करे। अर मन्ने लागण लग गया, तैं है ना, इन लंगवाड़िया में के बैठण लग गया। ऐसी कोई बात कोनी बाबू, बस कुछ दिन के टाइम और दे दे। बेटा, टाइम सारा ही तेरे ती दे रख्या है, मेरे और सै के आगे पीछे? एक तैं सै जिसकी खातर मन्ने मरना मान रख्या है, पर तन्ने तेरे बाप की इज्जत थोड़ी दिखे है। तेरे बाप ने जो दिख्या ना कटदा, नाड़े नीची करवा दी, अगर नहीं झुकी ना तो काट दी साले की, समझ्या? बस वो दिन घणे दूर कोनी है। दूर नहीं ना, तो टाइम रहंदा अर संभाल दी सो दिन। मैं कोई मनफूल कानी जाऊँ। हाथ लगा रखे हैं, अब की बार तो पूरा बदला लेके रहूँगा। सारा गादा है गादा भाई। इन नालियां ने साफ तो करवाओ कोनी सरपंच। किसका है क्या? हैं? हेलो। हेलो का बच्चा, यो कलंक म्हारे माथा मारणा था, तन्नू बता दे। मौसा राम राम। हाँ, राम राम, ते क्या राम राम है? के बात होगी? मेरे घर में के कमी थी, मेरे छोरे में के कमी थी? जो सच्चाई थी वो बताओ रे मने। किमे बात भी होगी मौसा, जमा सीधा ही सर पर चढ़ गया तू तो। घणा शरीफ क्यों बना, तन्ने बता कोन बेरा? अरे जिसकी बेबे के फोटो वायरल हो जा, जिसका नाम बदनाम हो जा सारा गांव में, हाँ, वो तेनू के बात होगी? मौसा, इसी तो किमे बात कोन्या थी। अरे इसी सुथरी सुथरी बात करा था, अच्छे संस्कार दे दिए, सब किमे आवै सै, कोई कमी कोन्या। अरे बोल्या, माँ बाप तो सा कोन्या, बड्डा मैं सूं, तू तो कित्ते जोगा कोन्या। तो मौसा, मेरी तो बात सुणो आप, जो तो हम बात कोनी, तेरी सुणन जोगी सै कोन्या। माणस का बच्चा है ना, इस तेरी बेबे ने ले जा, वो ठीक रहेगा, हमने कोन्या। मेरा छोरा मैं और किते ब्याह लूंगा, कोन्या चाहिए हमने तेरी बेबे। ना, ना मौसा, नू छोटी छोटी बात नू घर थोड़ी, मैं ना एक काम कर लो, मैं टेम काढ के जरूर आऊंगा एक बारी, उड़े आके बैठ के बात करांगे। इब भी टेम काढेगा, इतनी बड़ी रामायण हो रही हमारे घर में, हाँ? तेरी बेबे की के हो रहा था, के तन्ने कोनी बेरा था के? मौसा, मन्ने जो बातां का बेरा था, मन्ने वो थारे आगे पहले ही बता दी थी। म्हारे घर में मेरे आगे तो कोनी पुट्या तू। फिर ये बात है कोन्या मौसा, मैं कुकर कह दूं या बात बता, झूठी ही तो सारी। अच्छा, फिर मैं झूठा सूं के? मन्ने या बात कद कह दी? फिर मैं फालतू बात कोनी करा चाहता ना, मेरे तो इतना टेम है, और तू आके तेरी बेबे ले जा, बस हो रहा है सब फैसला। ठीक है? ठीक है। काट फोन ने। ये सोचा विचारी का टेम कोन्या, मन्ने इसका भाई बुला लिया सै और घाल द्यांगे इसने, के करां डंगर राख के आड़े। ठीक है, फिर राखण का कोई काम ए कोनी, जे हांडै लोगां गेल्यां काले मुंह कराती। अरे इसी बड़ी बड़ी बात करन थे ओड़े, बोले संस्कारी सै, सूधी सै, हैं? मुंह में बोल कोनी। ठीक है। देख बे लाग रही क्यूकर ऊपर नीचे सांस खींचण नै। तो कम ही सै, जिब रोवै सै। के बेरा कह्या? बात बता, बस एक बार भी नू मुंह तै आवाज नहीं निकली सै, मेरी गलती सै के नहीं सै? म्हारा छोरा में के कमी थी? म्हारा छोरा डोब दिया। इसका कोई फर्क कोनी पड़े, चाहे कितनी ए कह ले। इसी भली हो ना, तो इसका रिश्ता कोनी टूटा रे, और रिश्ता ए नू टूट्या था, गलत थी या, अपना काला मुंह करवा रही थी, अगले गलत सही आदमी थे वो, छोड़ गए इसने। हम पागे भले आदमी, म्हारे माथा मार दी। भैंस के आगे बीन बजाए तै किमे फर्क ना पड़्या करे। सुन्न हो रही सै, को सांस ना को मांस, क्यों अपना थूक बिलोण लाग रहा सै? साची रोऊं सूं, गलत रोऊं सूं? हे मेरा बेटा, हैं? म्हारा घर में इतनी कमी कोनी, कोई सुई टेक दे। और इसने साबत घर पर कालस लगा दी म्हारे। आपने मेरे पे भरोसा कोनी किया? किस किस पे भरोसा करूं गुंजन, और किस पे भरोसा ना करूं? बाबू मेरा रुक्के मार मार के बताण लाग रहा है, ये मैं उस पर भरोसा ना करूं, या फिर मेरी माँ बैठ के रोण लाग रही है, मैं उस पर भरोसा ना करूं, या फिर तू खड़ी खड़ी रोण लाग रही है, तेरे पर भरोसा ना करूं। हाँ, तो मेरा कोई खोट कोन्या। मैं अपने भाई ने ही बताया करती ना, तो उसने मेरी बात पर भरोसा कोनी करया। चीखी, चिल्लाई कि वो सब झूठ है, पर उसने मेरी बात का भरोसा कोनी करया। हाँ, तो फिर मैं तो कहूँ था ना गुंजन, जिस टाइम अपना ब्याह होया था, मैंने उसी टाइम तेरे तै कही थी कि कोई भी बात हो, छोटी बड्डी, तू मेरा आगे खुल के बता सके है, मैं सुनूंगा तेरी। दिया था मैंने मौका। अरे बात घणी बिगड़ गई ना गुंजन, जब तू मेरे गेल ये बात करण लाग रही। मैं डर गई थी, मेरा भाई नाट गया था। घर के नू बोले, अगर जे तू इनतै सच्चाई बताओगी ना, तो तेरा रिश्ता टूट जाएगा। अर यो कलंक हम जिंदगी भर ते नहीं मेट पावांगे। मैं नू कहूँ गुंजन, जै इब तू सच्ची बोलै है ना, तो फिर क्यां तै डरण लाग रही है? अगर जै तू सही है, तो सच्चाई ने कोई नहीं बदल सकता। मुकेश, वो फोटो मन्ने नहीं बेरा क्यूकर खींचे हैं और किसकी गैल है, लेकिन मैं पाक साफ हूँ, मैं क्यूकर भरोसा दुआऊँ तन्ने? तन्ने मेरी बात पर भरोसा कोनी किया। गुंजन, मन्ने भरोसा है, तू चिंता ना कर। अगर जो तू ये बात सच्ची कहण लाग रही है ना, तो मैं बेरा पाड़ूंगा कि वे फोटो किसके थे और वे फोटो किस तरह आए थे अर कौण था। बस तू इतनी बात ध्यान में राख, तू अपनी जगह पे सही होणी चाहिए। और जै तू गलत पाई गुंजन, तो फिर मन्नै खुद नै भी नहीं बेरा, मैं तेरे गेल के करूँगा। नैना ढूंढे बस सांसों में ठहरी यादें, मंजिल अनजानी सी, रूह भटकती सी यार। मैं तो इस माणस तै कट्टे नै भीतर नै टेक दिए, देश बिना का बोझ सै। नाश हो लिया। क्या हो गया? जिस बात का डर था ना, वो बन गई साची। बेरा पाट गया उननै। हाँ, मेरे धोरै गुंजन का फोन आ लिया। के बोली? बोली के, न्यू कहवै थी अक मेरे भाई रिश्ता है? न्यू कोनी कही। तो? न्यू कहवै थी अक मेरे भाई नै कह दिए, मेरे धोरै आण की टाल मार देगा। वो मुकेश आ गया होगा, उसने स्टैंड ले लिया होगा उस खातर। अक कोई बुलाण की जरूरत कोनी, ना घणा तमाशा खंडाण की जरूरत है। मैं राखूंगा इसनै। Our new भी कही है, अक भई मैं छानबीन करूंगा, कौण के छोरा था वो। जब बात में किमे रोल पागी, तो बात आगे बढ़ेगी। रोल तो पाई पई पड़ी है ना, या तो बात घणी आगे बढ़ेगी। और रिश्ता भी टूटेगा यो, तमाशा बनेगा इस ढूंढ का, देख लिए तू। किसी बौली बात करण लाग रहा है। वा छोरी जब रुक्के मार मार के न्यू कहण लाग रही है, अक मेरी कोई गलती नहीं है, कोई गलती नहीं है, तो थोड़ा बहुत भरोसा तो आपणे उस पर करना चाहिए ना। किस बात पर भरोसा करेगी? किसे की बताई बात पर भरोसा करया जा सकै है? अक यो के बेरा झूठ बोलदा हो, अरे सबूत कती आंख्यां के स्यामी, उस सबूत नै कुकर झूठा कर देगी तू? तो ये के वे रह रहे होंगे, डिलीट डिलीट हो लिए होंगे फोटो, बता। भूल जे इन्हां बातां नै, आजकल सब किमे लिकड़्या हो, कौन सी बताओ हो, जुगाड़ है उसका, जिद्दे छठी ती का, तो उस ती में फोटो फाटो खींचे हैं, वायरल तक करे हैं, तो वो उसका भेद नहीं पावै किसे धोरै, किसी बात करे यार तू। तो फिर इब के कर सकां? हाँ, किमे चारा भी तो कोनी। मन्नै तो सल्फास की गोली खाणी पड़ेगी। बौली बात नहीं करया करते, तू सल्फास खा लिए, मैं अर फिर गेल्या मन्नै भी दे दे फिर एक आधी गोली, दोनों ही खा के मर ज्यां। हाँ, अर फिर वो छोरी का के रहा? एक बात हमको बुड्ढा नै इतनी सुणाई मेरे ती, जिसका कोई हिसाब नहीं है, जबान कोन पाटी मेरी तो। हाँ, तो फिर और जै उस माणस के स्यामी मन्नै जाणा पड़ गया, वो माणस के मन्नै बोल लेण देगा? तो मन्नै भी कहवै थी गुंजन, न्यू बोली, थारी गलती है, जब मन्नै टाइम रहंदे सारी सच्चाई उनकै आगे बताण दे होए ना तुम, तो मेरे ऊपर नू ना पड़े, अक तुम झूठे थे, तू झूठी थी। ठीक करया उती, म्हारे में खोट काढ दिया, अपणा आपा कोन देख्या उसनै, हैं? खट्टे बेतन को तन्नै रचे होंगे, अक हमनै रचवाए थे, इब्बी भी भोई टिकदी कोन, देख ले। इब ये बात कर दी, मैं अच्छी लागूंगी? वा पहले एकली पड़ रही होगी, और इस तरह की बात मैं उन्हें सुणा दूंगी, तो कती नहीं टूट जाएगी। हाँ, मेरे गेल्या तो कुणबा कबीला सै ना सारा, इस तरह खेडूआं मैं, यो कुणबा भी तेरे कै न्यू कहेगा, भाई, थारे लक्षण थे ना, उस हिसाब तै ठीक काम हो रहा है यो। और दुख तो इस बात का हो रहा है ना, ये वो की सासू नै किते तो बेरा पाट्या है, तो बात घणी लंबी चौड़ी चाल ली होंगी। सासू नै बेरा पाट्या है? मतलब गुंजन नै कोन्या बताई के? उसनै कड़ै बताई है। थारे भले हो जे, मन्नै तो सोचा छोरी नै बताई सारी बात। फिर तो यार नहीं बेरा पाटना चाहिए था, उस गाम में तो अपनी रिश्तेदारी भी कोनी। इस बात का मन्नै कोनी बेरा, रिश्तेदारी सै अक ना सै, पर गुंजन नू कहवै थी, अक सासू नै बेरा पट्या है, किते बाहर तै ही। स्याणी, या मर्द माणसां की बात थी, लुगाइयां में जा खड़ी रही। ये तो दंगल पाटै ही पाटै, कुकरे भी कोनी समरम बात आवै या तो। कोई बात ना, फिर जो होगा देखी जागी। ठीक सै, सुलट लेंगे। ये छोरी का बस कोनी, तमाशा बनेगा जिंदगी का, देख लिए तू। अर गेल बनेगा अपना, कित्ते बोलण जोगा कोन छोड़ै या। ठीक सै, न्यू कह्या करै, बेमाता कर्म लिख्या करै, उस हिसाब तै इंसान चाल्या करै, लेकिन इस सारे कर्म अपणा हिसाब तै लेकर रखे, बेमाता वाला हिसाब तै चल ही कोनी। क्यों? आड़ै भोंकी जांदा मैं। छोरी, ठीक हिसाब तै चाल लिए, जमाना बहुत खराब सै, जमाना बहुत खराब सै, लेकिन टिंगरी नै मेरी बात नहीं मानी भाई, अपणा आली पे चाली वा, अपणा आली पे। हैं? यो बढ़िया काम कर दिया, सही मोड़ पे ल्याई खड़े कर दिए। के बेरा, रंग ढंग तै तो कदे ना नू लागे कि या गलत सै, हैं? हमेशा अच्छा सुथरा पहरया है, टाइम पर गई है, टाइम पर आई है, पढ़ण में भी होशियार रही है। नू तो बेरा ही कोनी था इस तरह के खटेबे हो जाएंगे। दिमाग की नस पाटण हो रही है, के जवाब दिया जाए, के नहीं दिया जाए। क्यों पाड़ै नसां नै, बैठ भीतर, ले चाह ल्याऊं एक कॉफी बणा के नै, आराम लागेगा किमे सिर में। फूक दे सुथरन, कोन लेण की जरूरत है। इतनी भड़क क्यों लेवै है, किमे हो जाएगा, ये नस नुस पाट जाएंगी, फिर मैं नहीं किते जोगी भी रहूंगी। हाँ, व्हाट्सएप पे कर दे भाई, उसका नंबर है। अरे घणे दिन लगा दिए यार तने। ठीक सै, भेज दे। ले मंजीत भाई, नंबर का ए रोळा था ना, यो नंबर ही भेजा उसका लोग का। भाई, इस दिन का बहुत घणा इंतजार था मन्नै कि यो दिन कद आवै। अरे देख, ये फोटो। और दूसरे बना दिए तन्ने तो। अरे, जब आप भेजांगे, जब क्या होगा? भाई, नाश होगा और क्या होगा? तो नाश ए करणा आप ही ने। घणे दिन हो गए इसने काचे काटदा ने। तन्ने बेरा है के, भरे कॉलेज में मेरे मुंह पर थप्पड़ मारा था उसने। तो ये बदला लेने का टाइम आ गया। बदला लेने का टाइम आ गया। इब तू बता, मैं बदला लेऊं के ना लेऊं? किसी बात करे यार, मैं तो तन्ने याए बात कहूँ, तन्ने लेट घणा कर दिया। मैं होंदा तेरी जगह तो घणी पहली कर देंदा यो काम है। बेरा के, न्यू कहा करे, सब्र का फल मीठा हो है। तो इस टाइम घड़ी का बहुत घणा तगड़ा इंतजार था मन्ने। बस तो कर दे काम तैड़ फैड़। तो देख, इब मैंने इब भेजी ये फोटो, अरे देख फिर क्या हुआ। बस। इब हो जाएगा उसका हिसाब अपना आप पे। इब बेरा पाटेगा हम के चीज हाँ। थप्पड़ मारण का नतीजा के हुआ है? के हुआ है? के करूँ मैं, गोली खा के मरूँ के? लुगाइयां में बोलण जोगी ना रह रही। अर कित्ते जा ल्यूँ, कुएं पे, नलके पे, गित्ता में, बाकलियां में, सारे एक रट्टा पकड़ रख्या बस। यो जिक्रा लुगाइयां में कोन्या, माणसां में भी हो रहा है। मैं ताऊ संतू की बैठक में बैठा था, यो ही जिक्र होया उड़ै। मैं तो उठ के आणा होया, और के करूँ तो। इस छोरे का जिब समझ में आओगी, जिब सारा गाम में पोस्टर छप लेंगे। अर मेरे तो इसी जी में आवे सै, जणो धक्के मार के घर तै बाहर काढ दूँ। धक्के मारने की जरूरत कोन्या, मन्ने इसका भाई बुला रखा है, ले जाएगा इन्ने, जरूरी साड़ै। कोन्या आवे, आण जोगे सै ही कोनी वे, बेरा सै, थारी भाण इसी सै। करारी करारी सुणाई सै फोन पे, कुकर कोन्या आवे। अच्छा। मैं माणस का बच्चा, तेरी बेबे ले जिए, हमने कौन सी तेरी टूम है। आज, आज तेरी बाट देखां थे। राम राम मौसा। हो री सै राम रमी। के बात होगी मौसी? बात या सै, तेरी बेबे ने ले जा बस। ये दो जोड़े हाथ छिक लिए हमने, यो बाबा, यो अड़ंगा कौन चाहिए बेटा। देख मौसा, मेरी बात सुन। ले लिए भीतर दे। मौसा देख। के बात सुन, सुन ली बात हमने, सारी बात देख, पड़ गया। पां तो हम पकड़ां तेरे, ले जाई डागी, म्हारा पासे का आगे बाकी तो म्हारा नाम हो जाएगा। ठा ले झोला यो। मौसा देख, गलती इंसान मेरा छोरा, और उससे पहले चले जा, घणा बढ़िया रहेगा। बस। कोनी सुनी के? कान बहरे हो गए? के बहरे हो गए मौसी? नू भी कोनी, बाहर तो माणस आ, 2 मिनट बैठ के बातें कर लिया। सै 2 मिनट। अर लिकड़ ले बोलते। बैठण जोगा सै तू, बात करण जोगा सै, यो रास्ता पड़या, चल्या जा। मौसा, मानू हूँ, मेरी भाण की गलती है, लेकिन आगे इसी गलती कोन्या होवै। नू तोड़ के मत ना बगाओ, बिन माँ बाप की बेटी सै, म्हारा कोई संभालनिया कोन्या, कोई बात कोन्या है। नू कहा करें, बड्डे स्याणे अपना जो फैसला लिया करें ना, सोच समझ के लिया करें, थोड़ा बहुत तो सोचो। भाई, मैं तेरे ऊपर बोझ कोनी बनूं, मैं जाके फांसी खा लूंगी भाई। बढ़िया है, फांसी खा ले, मामा के जाके आओगी, रुक जा ना, मैं बात करना रहूं ना, मौसा इसा कोन्या है। ओहो, देख। ये भी इसका खीने कोनी, धक्का मार के काढणा पड़ेगा कहीं पे। माँ। और जामा। मेरी कितनी ही बेइज्जती कर लो, पर मेरे भाई की बेइज्जती ना करो माँ। ये तो तन्ने सोचना था, ये कारनामे नहीं करने चाहिए थे। दबोड़े कारनामे आगे आग रहे हैं। तो जी वो भले आदमी थी, उन्ने रिश्ता तोड़ दिया। म्हारी आंखां की पट्टी बंध रही थी, उस बिचौले ने ही बांध दी। मन्ने एक बात बताओ तुम, कितने दिन हो गए मन्ने घर आई ने? मन्ने उससे कोई गलती करी? मैं घर तै बाहर लिकड़ी बाबू? तो जा, लिकड़न जोगी सै कोन तू बाहर, लिकड़ेगी के? कमी वाला आदमी बाहर ना लिकड़्या करे, वो चार दीवारी का भीतर ही सिड़्या करे। अब तू वाए सै। माँ, मेरा ऊपर वाला गवाह है, मेरी कोई गलती कोनी। मैं अपने भाई का नेम ठाऊं माँ। लिकड़ जा। मेरी कोई गलती कोनी, मेरी कोई गलती कोनी। बेबे, कोई फायदा कोन्या, चाल चालां ही करना। के चलां भाई? जा, जा। ठीक सै मौसा, राम। हाँ, हाँ, ठीक सै। जा, जा, मैं। चाल चालां ही करां। ना भाई। तो खाड़ा ना ले गया। सही हो गया। छोरा आने तै पहले सुथरा काम हो गया। बैठ जा। ये किन जब पड़ेगी। छाती बोझ धरया था आदमी ना। दिन रात की। जी बात हो, उसी साफ करनी चाहिए। नू नू कहानी बन गई थी। साफ क्या ना बतावे, दाबा करे खराबा, कर लो दाबा। माँ। मुकेश। हाँ। गुंजन कित सै? गुंजन कित सै? हाँ, नीचे देखा है, मैं रुक्के मारे है, सारा कड़ै गई वा? भाई, उसका भाई आया था और हमने घाल दी वा। ले जा तेरी टूम ने। बाबू, तने यो के करया? पूरी बात का तो बेरा पाड़ो रे। अरे, सारा गाम में बदनामी हो रही, की बात का करेगा भाई? तो बाबू, धक्का ही बदनाम कर राखी है। धक्का ही? हाँ माँ। के बोलण लाग रहा भाई? ठीक बोलूँ माँ, क्यों ना ये तो उसका भाई ने उसके ऊपर विश्वास करया, अर ना उनने जड़ै उसका पहले रिश्ता करया था। इब उस्से छोरा ने माँ मेरे धोरै फोटो भेजे हैं, मन्ने उसके कंप्लेंट कर दी, मेरा दोस्त है पुलिस में। अच्छा रे। इब उसने वो ठाया है भाई माँ, और उसके दो चार रैपटे मारे हैं, जद सारी बात उसने बताई है। तो भाई फिर इसी वजह तै चुप थी वा? इस वजह तै नहीं भाई माँ, उस छोरा ने उसकी पूरी जिंदगी खराब कर राखी है। तो भाई क्या होगा? आ जाओ, उसके धोरे चालांगे और उसके घर क्यां ने बतावांगे और समझावांगे। चल बेटा, ठीक है बात, आ जा। अनजान में देखिए हो गया भाई, क्या क्या नहीं होया करे, उल्टे लगन दे, कह के ना लग गया करे। इब रो ले तेरे कर्मां ने, कर दिया होगा नाश है। इतनी भूंडी भूंडी सुणाई सै, जबान भी कोनी खुले थी मेरी तो। ते इब के हो जाएगा? नू बोल कर नू बता दे। डट जा तू तो, किमे नी किमे करके नाश करके धर दिया। रामायण लिखवा दी पूरी, सात पीढ़ियां लग पढ़े जाइयो। ते इब किमे बोलण तै समाधान लिकड़ जाएगा के? जे इतना ही बोलना था तो उनके धोरे बोल लेवे, उन्हें समझावे। भाई बचपन में नादानपणे में होगी या गलती, आगे कोनी करे इसी गलती, हाथ पां जोड़ लेवे या पां पकड़ लेवे। पागल कोनी अगले, बसदा खानदान के सै, कदे घणी स्याणी बणदी हो नी। अक थम जुकर समझाओगे नू समझेंगे, उन अकल कोनी के क्यां की। नाश करके धर दिया थमने, सात पीढ़ियां लग की इज्जत खो दी। नाश तन्ने कोनी करया रिश्तेदार, नाश करने आता क्यों आ गया? के बात होगी जी? जो फोटो की बात चल रही थी ना, वे फोटो देखो, इसने कल रात ने मेरे धोरे भेजे थे, सवेरे ऑफिस में गया तो मैंने देखे, मैंने कंप्लेंट करी है इसकी। यो भाई है अपना पर दोस्त है। इसने ऐसा क्यों करया? तू जाने इसने? जद इसकी छानबीन करी ना, इसने सारे तो गुनाह कबूल करे हैं कि हाँ, मन्ने ही बनाए थे। अरे एआई का यूज करके ना, और डुप्लीकेट फोटो बना रखे हैं इसके। मतलब जी, जो मेरी भाण की गेल्यां फोटो थे, वे न्यूए थे के? चुप क्यों खड़ा है बे? बता सारी बात। वो तो जी कॉलेज में है ना, मेरे इसने थप्पड़ मारा था और उसका बदला लेने खातर मैंने एआई का यूज करके इसकी गलत फोटो बनाई थी। पर वो थप्पड़ मारा क्यों था, वा बात नहीं बताता तू। क्यों मारा था गुंजन? भाभी, मैं इन्हें परेशान कर दी थी, चक्कर काट्या करता कॉलेज में तै, इसने मेरे तै पढ़ाई नहीं करन दी। मैं न्यू कहूँ, फोन कर कर के, मैसेज कर कर के ने बालकां ने खड़े कर लेता रास्ते पे, और वो भाई मेरी गेल छेड़खानी करते। पर तन्ने ये बात, इतनी बड़ी बात अपने भाई ते मेरे ते बताई क्यां तै कोनी? हैं? क्यों बर्दाश्त करे गई इतने टाइम ती ये सब कुछ? और फिर भी उरे म्हारे घर ना आ गया तू। मजबूरी। अरे नाश करना, तन्ने कितनी जिंदगी उजाड़ दी रे। प्रदीप। आपकी गलती कोनी है यार, के मार मार के नू कहा करती, भाई मैं गलत नहीं हूँ, भाई मैं गलत नहीं हूँ, हैं? के कहा तन्ने फिर? वे फोटो कित तै आ गए, वे वायरल क्यूकर हो गए? अरे तू दिमाग खराब ना करे। अरे मैंने सदा खेत कमाया है, मन्ने इनका के बेरा, ये नू नू भी लाग जा करे झूठे साचे भी। पर अपनी बाहण का तो बेरा होगा, इस पर तो विश्वास रखता तू। यार यो बहुत गहरा कलयुग है, इसमें कुछ नहीं बेरा, के हो जा के नहीं। तो भाई मेरी मजबूरी थी। तो तेरी या के मजबूरी थी, तू हड़ी बात तो बता इसका दी हमने। तो भाई मैं के बताती, मन्ने खुद ने ना बेरा था मेरी गेला हो के रहा है, मेरे तो ये फोटो बना बना कौन भेजे है, और मैसेज भेज भेज के भाई, मैं इंसान ने इसने पागल कर दी थी भाई। मेरे को समझ में नहीं आवती कि मैं तन्ने किस मुंह तै बताऊं रे, मैं परेशान हो रही हूँ। तो राम राम भाई सब ने, आप सब ने यह वीडियो देखी, इस वीडियो के माध्यम तै हम एक छोटा सा मैसेज देने की कोशिश करने लग रहे थे कि आजकल एआई वगैरह का यूज़ बहुत घणा ज़्यादा होने लग रहा है, तो अपने बालकां के ऊपर विश्वास बना के राखो। इस तरह की कई हरकत मेरे ख्याल तै अपना समाज में भी हो जा या फिर हो सके हैं, उसने अवेयर करने खातिर यह वीडियो बनाई थी। क्योंकि देखो, एआई कुछ भी कर सके है, फिलहाल किसी का भी फेस कड़े भी लाग सके है, तो उनके ऊपर ट्रस्ट राखो। और जो इस तरीके का काम करने की कोशिश करें या फिर किसी ने कोशिश करी है, तो उनती सजा दुआओ। और ये चीजें हकीकत में भी हो सके तो भाई अपने बालकां ने प्यार तै समझाओ, धैर्य तै पूछो, कोई एक्शन मत लो और जाकर ना कंप्लेंट कर दो थाने में। मेन बात यह है भाई, अपने बालकां पर भी विश्वास राखो, वे जो कह रहे हैं एक बार उनकी बात जरूर सुनो, नू नहीं कि भाई कुछ भी देख लिया और उसके ऊपर एकदम तै रिएक्शन दे दिया। तो वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत। हरियाणा।